बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। अॼु जे हिन वीडियो जो मक़सदु आहे त दोस्तनि जी रहनुमाई कजे त चाइना में पंहिंजो मेजर कीअं ॻोल्हिजे। पहिरीं ॻाल्हि उन खां बाद में उन मेजर जा प्रोफेसर कीअं ॻोल्हजनि ऐं उन्हनि खे उन्हनि जी ईमेल्स वग़ैरह कीअं ॻोल्हजे जीअं उन्हनि खे एक्सेप्टेंस लेटर जे लाइ ईमेल करे सघिजे। त सभ खां पहिरें सुवाल जो जवाबु इहो आहे त तव्हां हिन वेबसाइट ते अचो campuschina.org। हिन वेबसाइट ते अची करे तव्हां हिते जेका तव्हांजी डिग्री आहे उहा मतिलबु मास्टर्स लाइ रखियो या PhD लाइ रखियो त उहा सिलेक्ट कंदो। सपोज़ मां डॉक्टरल डिग्री थो कयां इंग्लिश में प्रोग्राम थो खपे ऐं हिते कोई ट्रावल्स कयो या न्याल कान चाहियो त न्याल बि करे सघूं था। जेकॾहिं एक्ज़ैक्टली का बि यूनिवर्सिटी तव्हांखे खपे थी उहा यूनिवर्सिटी सिलेक्ट करे सघो था ऐं जेको मेजर सपोज़ मां इलेक्ट्रॉनिक्स सर्च थो कयां। सर्च करण खां बाद में तव्हां ॾिसी सघो था हिते तक़रीबन काफ़ी मतिलबु नाला आया आहिनि डिफरेंट यूनिवर्सिटीज़ जा। त घणा मेजर्स जेके वग़ैरह आया आहिनि उहे UESTC मां आया आहिनि, यूनिवर्सिटी ऑफ इलेक्ट्रॉनिक्स साइंस एंड टेक्नोलॉजी ऑफ चाइना। इन करे छो जो मां इलेक्ट्रॉनिक्स जी सिलेक्ट कयो आहे उहो सुठो निकितो आहे इन जे करे। त हितां मतिलबु तव्हांखे हितां वञी ख़बर पइजी वेंदो आहे तव्हांजी मेजर में मतिलबु ही यूनिवर्सिटियूं जेके आहिनि उहे मतिलबु ऑफर कनि थियूं इलेक्ट्रॉनिक्स मेजर। इलेक्ट्रॉनिक्स हिकु एग्जाम्पल आहे जितां कोई मेजर लिखी करे पंहिंजो जेको तव्हांजो फील्ड जो आहे मैकेनिकल इलेक्ट्रिकल फिजियोलॉजी बॉटनी जेको बि आहे तव्हां उहो करे सघो था। त हीअ अची तव्हांखे मतिलबु यूनिवर्सिटी मिली। हाणे ॿियो बि जवाबु इहो आहे त हुन प्रोफेसर कीअं सर्च कजनि त उनजो सवलो ऐं आसान तरीक़ो इहो ई आहे त यूनिवर्सिटी वेबसाइट अची ठीकु आहे। त हाणे मां यूनिवर्सिटी ऑफ इलेक्ट्रॉनिक साइंस एंड टेक्नोलॉजी ऑफ चाइना इन जी वेबसाइट खोली आहे। पोइ तव्हां हिन सिंपल हिन प्रोसेस खे चालू कयो। यूनिवर्सिटी वेबसाइट कीअं सर्च कबी उहा तव्हांखे मां प्रीवियस मतिलबु फॉलोअप में ॿुधाए चुको आहियां। उन खां पोइ तव्हां वेबसाइट ते जीअं ई पहुचो त अकेडमिक या रिसर्च या फैकल्टी या अहिड़ी का बि मतिलबु शइ जेको हुजे अहिड़ो टैग उहो ॻोल्हण जी कोशिशि कयो। हाणे हिते अची आहे पाण अकेडमिक्स जो ऑप्शन आहे। अकेडमिक्स में अचण खां पोइ तव्हां डायरेक्ट स्कूल लैब या स्कूल स्कूल में अचण खां पोइ हाणे तव्हां हिते ॾिसो काफ़ी स्कूल्स आहिनि जेको हाणे तव्हांजो स्कूल थी सघे थी। सपोज़ मां इलेक्ट्रॉनिक साइंस ऐं इंजीनियरिंग स्कूल खोलां त हिते ई तव्हां मतिलबु ॾिसंदो रिसर्च सेंटर्स वग़ैरह कहिड़ा आहिनि त उहे सभु हिते तव्हां लिखियो पियो हूंदो। हाणे हे जेके बि आहिनि प्रोफेसर आहिनि तव्हां हुनजी ईमेल कई आहे हुनजो रिसर्च कहिड़ो आहे उहो बि हिननि सां लिखियलु हूंदो। बराबरि PhD खे सुपरवाइज करे सघनि था नथा करे सघनि, मास्टर्स बि कंदा न कंदा मतिलबु मुंहिंजे साम्हूं। हाणे सपोज़ तव्हांजी फील्ड जेका आहे उहा माइक्रो इलेक्ट्रॉनिक्स में तव्हां कमु करणु चाहियो था त तव्हां हिन सभिनी प्रोफेसरनि खे ईमेल करे सघो था। पर कोशिशि कयो ईमेल करण वक़्तु सभिनी खे एट ए टाइम लिखियो, 1 by 1 कयो ऐं जेके बि जेकॾहिं तव्हां मास्टर्स या सिर्फ़ु मास्टर्स वारा सुपरवाइज कयो ऐं जेकॾहिं उहो मतिलबु PhD आहे उहा त कुझु प्रोफेसर अहिड़ा हूंदा आहिनि जेके सिर्फ़ु मास्टर्स खे मतिलबु सुपरवाइज करे सघंदा आहिनि, PhD खे न करे सघंदा। जीअं हे प्रोफेसर आहे हिते गाओ फ्यून साए जेको आहे प्रोफेसर PhD सुपरवाइज नथो करे सघे त उहो मतिलबु स्टूडेंट PhD वारो जेको आहे उहो हिनखे सुपरवाइज करे सघे थो। ही मतिलबु सिंपल ऐं आसान तरीक़ो इहो ई आहे मतिलबु प्रोफेसर यूनिवर्सिटी ॻोल्हण जो तव्हांजी मेजर कहिड़ी यूनिवर्सिटी आहे ऐं उन खां अलावा मतिलबु ही सवलो तरीक़ो आहे प्रोफेसर ॻोल्हण जो, सभु खां आसान ऐं सवलो तरीक़ो। उमेद आहे त ही वीडियो दोस्तनि जे लाइ मतिलबु रहनुमाई जो सबबु बणिजंदो ऐं दोस्तनि खे हिकिड़ी नंढड़ी गाइडेंस मिलंदी इन शॉर्ट वीडियो मां। ऐं अॻिते जे लाइ बि इंशाअल्लाह अहिड़ा वीडियोस मां ठाहींदो रहंदुमि त तव्हांजे दोस्तनि खे ॾिसंदड़ आहिनि हिन चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं पंहिंजे स्पेशली जेके वीडियोस आहिनि मुख़्तलिफ़ सेशन थियल आहिनि उहे तव्हां पंहिंजे बैचलर जा जेके फाइनल ईयर में आहिनि या मास्टर्स
सेमेस्टर में उन्हनि सां शेयर कयो त जीअं उन्हनि खे मतिलबु एप्लीकेशन क्लासेस जी नॉलेज मिले ऐं उहो फ़ाइदो वठी सघनि असांजे एफर्ट्स मां। नेक्स्ट वीडियो ताईं पंहिंजे दोस्त मुंहिंजे खे ॾींदा इजाज़त। दुआ में यादि सदाईं इज़त सां सलामत सां। अल्लाह